भगवान की। ना धुप्प रैह्नी, ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना, ना मां बंदेआ। हर शै ने आखर मुक्क जाना, इक रैह्ना रब्ब दा। बोलो सच्चे दरबार की। एह् जे भजन चंगे लग्गे जां नच्चना? एह् ठीक ऐ ना? क्या बात है। एह् नेही सुनने आह्ली संगत बी कुतै कुतै नसीब होंदी ऐ। जंगलें बी तुप्पेआ, जाड़ें बी तुप्पेआ। आओ जी, शिवरंजन, चौथा। बोलिए सच्चे दरबार की जय। जिस घर विच औलाद ना होवे, ते ओह् घर बड़ा गै बदनसीब हुंदा। कुत्ता चट्टे पैर मालक दा, मां मेरी खा रोटी दा इक टुकड़ा। इक वेले जे मिले ना उसनूं, ते रोवे ना ओह् दुखड़ा। कुत्ते दे विच लख वफावां, बंदेआ तूं ना शुकरा। कुत्ता ए दरवेश कहावे, ते मंगेआ तूं नुकरे दा। बोलो सच्चे दरबार की। इन्हां पुत्तां दियां मापे सौ सौ सुक्खां ने मनाउंदे, थां थां वंडदे नियाजां, थां थां मत्थे ने घसाउंदे। बड्डी हो के औलाद जदूं गल तों फड़े, उस वेले दस रब्बा मां बाप की करे। ऐसियां औलादां भी इस दुनिया च होंदियां। बोलो सच्चे दरबार की। आओ, एह्दे कन्नै गै मैं जंगलें बी तुप्पेआ, जाड़ें बी तुप्पेआ, ओह् बी सुनागा। सच्चे दरबार की। क्योंकि माँ बाप के जब घर में औलाद नहीं होती, बच्चा नहीं होता, बड़ी दूर दूर जाते हैं, मंदिर, मस्जिद, गुरुद्वारों में जाकर मन्नत कर करके जो औलादें मिलती हैं। कई बार ऐसा होता है कि माता रानी की बड़ी अपार कृपा हो जाती है, दो दो बेटे हो जाते हैं और बुढ़ापे में वो बेटे क्या सलूक करते हैं अपने माँ बाप के साथ। बड़ा छोटे को कहता है कि यार, मां प्यो दोनों दा खर्चा मेरे कोला नहीं चलेआ जांदा। इक कम्म कर, तू मां गी रक्खी लै, मैं प्यो गी रक्खी लैना। इक दी ड्यूटी होंदी है जम्मू ते दूए दी उद्धर पठानकोट। जदों बुढ़ापे च मां प्यो दी इकट्ठे रौह्ने दी उम्र होंदी है, आजकल दियां नकम्मियां औलादां अपने मां बाप दे पिच्छे विदाई है, विछोड़ा कि'यां पांदे न। आओ, बड़ा सोह्ना इक गीत ऐ, लेइयै मैं हाजर आं। ओह्दे कन्नै गै मैं जंगलें बी तुप्पेआ, जाड़ें बी तुप्पेआ, ओह् बी सुनागा। इन्हां पुत्तां दियां मापे। वैसे सारे बेटे एक जैसे नहीं होंदे, क्योंकि हत्थ च पंज उंगलियां एक जैसी नहीं हैं, पूरियां बराबर नहीं हैं सब, है ना? हर कोई एक जैसा नहीं होता। कुछ बहुत प्यार करते हैं अपने माँ बाप कन्नै, बहुत सेवा करते हैं अपने माँ बाप की। बोलो सच्चे दरबार की। और जेह्ड़े मैं पैह्लें भी दस्सेआ कि जेह्ड़े सेवा करदे, कदें भी कोई किसी चीज़ की कमी उ'नेंगी नहीं होंदी। और जेह्ड़े दुख कश्ट पहुंचांदे, उं'दियां कमियां कदें पूरियां होई नहीं सकदियां। सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। इन्हां पुत्तां दियां मापे सौ सौ सुक्खां ने मनाउंदे। इन्हां पुत्तां दियां मापे सौ सौ सुक्खां ने मनाउंदे। थां थां वंडदे नियाजां, थां थां मत्थे ने घसाउंदे। बड्डी हो के औलाद जदों गल चुके जान मापेआं दे भार। बड्डी हो के औलाद जदों गल तों फड़े, उस वेले दसना मां बाप की करे। उस वेले दसना मां बाप की करे। क्या बात, ताली बजाओ। मापे जो भी नहीं कमाउंदे, औलाद नहीं कमाउंदे, भावें करदे मजदूरी, भावें ठग के लिआउंदे। मापे जो भी नहीं बनाउंदे, औलाद नहीं बनाउंदे, भावें करदे मजदूरी, भावें ठग के लिआउंदे। बड्डी हो के औलाद जदों ढिड्ड ना भरे, उस वेले दस रब्बा मां बाप की करे। उस वेले दस रब्बा मां बाप की करे। और बड़े अच्छे राइटर सोढी जी पंजाब दा, ओह केह् लिखदे ने, कि'यां बुढ़ापे वेले मां बाप दे विच फासला अजकल दी औलाद पांदी है। गौर फरमायो केह् लिखे दा। सोढी दुनिया निराली, वंड मापेआं च पाए, मां किसे हिस्से आए, बाप किसे हिस्से आए। सोढी दुनिया निराली, वंड मापेआं च पाए, मां किसे हिस्से आए, बाप किसे हिस्से आए। मां बाप बिछोड़ा विच ना पवे, उस वेले दस रब्बा मां बाप की करे। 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 जंगल भी तुप्पेआ ते जाड़े भी तुप्पेआ, तुप्पेआ शैहर ग्रां। जंगल भी तुप्पेआ ते जाड़े भी तुप्पेआ, तुप्पेआ शैहर ग्रां। मंदर भी तुप्पेआ ते मंदर भी तुप्पेआ, छड्डेआ नहीं कोई थां। खौरे कुत्थे छुपी वे मेरी चंगी मां। खौरे कुत्थे छुपी दी वे मेरी चंगी मां, मां, मेरी मां, मां, चंगी मां। मां, मेरी मां, मां, चंगी मां। तेरे बाझों चंगी मैया दिल नहीं लगदा, अखियें दा नीर मेरे छम छम बगदा। तेरे बाझों चंगी मैया दिल नहीं लगदा, अखियें दा नीर मेरे छम छम बगदा। निंदरां नहीं औंदियां ते प्यार दी ठंडी छां। और कुत्थै छुपी दी ऐ तेरी मां, और कुत्थै छुपी दी ऐ मेरी चंगी मां। शुकराना बसदी ऐ बावे दी बसनी, बसनी ऐ त्रिकुटा दे प्हाड़ च मां। शुकराना बसनी ऐ बावे दी बसनी, बसनी ऐ त्रिकुटा दे प्हाड़ च मां। हिमालय बी बसनी, चनौत बी बसनी, जित्थै तेरा पाडर ग्रां। उत्थै भगतो बस्सी दी ऐ मेरी चंगी मां। उत्थै भगतो बस्सी दी ऐ मेरी चंगी मां। पाडर च बस्सी गई मेरी चंगी मां। पाडर च बस्सी